नाजिल पनोआक में कुछ महीने आगे तेजाब कर दिया जो शिकार थी फोत थियल थी, वाले मामले जो जरबो जवाबदार पंजासी लख रुपया डंड विधो वो है तफस मालूम क्योंएसएस न्यूज़ रिपोर्टर तुफ़ैल तो आफ्ताब कोराई खा जी तुफ़ैल तो तफ़ी जी बिल्कुलु चारि महीना अॻु मिल्कियत मां हिसो घुरण तां मुड़ुसु सो सहुरो ऐं ॾेरनि तरफ़ां फर्ज़ाना मीराणीअ संदसि ॾह सालनि जी धीउ यसरा मथां राति जे वक़्तु तेज़ाब हारे सारण जी कोशिशि कई जिन ज़ख़्मी हालति में असल वार सखर इस्पताल खणाया विया पर तेज़ाब गर्दी जो शिकार थियल माउ धीउ बची न सघियूं जंहिंखां पोइ वारसनि फ़रियाद ते पुलिस टे जवाबदार गिरफ़्तार कया जॾहिं त अॼु ज़रियनि मालूम थियो आहे त ॻोठ जे चङे मुड़ुसु जो जुर्गो थियो आहे जंहिंमें जवाबदारनि पंजासी लख रुपया ॾंडु रखियो वियो जवाबदारनि जेको आहे त ॾह लख रुपया कैश जमा कराए जॾहिं बक़ाया किस्तनि ते ॾियण जो चयो जी